डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। रिकॉर्डिंग बाय रिदम स्टूडियो भागलपुर। तोरा घुमैबौ बम्बैया दिल्ली, तोरा घुमैबौ बम्बैया दिल्ली, औरी रांची सहरिया गे। तोरा घुमैबौ बम्बैया दिल्ली, तोरा घुमैबौ बम्बैया दिल्ली, औरी रांची सहरिया गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो। तोरा घुमैबौ बम्बैया दिल्ली, तोरा घुमैबौ बम्बैया दिल्ली, औरी रांची सहरिया गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। याद जे हमरा के अमी गे छौड़िया, याद जे हमरा के अमी गे छौड़िया, दिल से हम कैसे निकालबोगे। याद जे हमरा के अमी गे छौड़िया, याद जे हमरा के अमी गे छौड़िया, दिल से हम कैसे निकालबोगे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो। याद जे हमरा के अमी गे छौड़िया, याद जे हमरा के अमी गे छौड़िया, दिल से हम कैसे निकालबोगे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। रिकॉर्डिंग बाय रिदम स्टूडियो भागलपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। अजय दीवाना के छोड़ी गे छौड़िया, कैसे के तो जी पैमी गे, कैसे के तो जी पैमी गे। अजय दीवाना के छोड़ी गे छौड़िया, कैसे के तो जी पैमी गे, कैसे के तो जी पैमी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो। याद जे हमरा के अमी गे छौड़िया, याद जे हमरा के अमी गे छौड़िया, दिल से हम कैसे निकालबोगे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोर बहिनियों के लेबो, दोनों के साथ सेल्फी गे।